खेसारी भैया के गाना रिलीज हो गई बा, ये मोर भोला। गाना अच्छा खासा बा, और वह नींद में भी सुन ले तो उठ के नाचे लागम। काहे की नाचे वाला गाना बा। ड्यूट सॉन्ग बाटे, साथ में शिल्पी राज गए बाड़ी, और मॉडल में जो वायरल गौर भई रही है ब्यूटी, जौन पवन भैया के गाना पे वायरल भई रही पियर फराक वाली पे। तो गाना बहुत ही बेहतरीन बाटे। अब की बार अखिलेश कश्यप गाना भी ठीक ठाक लिख दिले बाड़न, काहे कि कंपोजिंग में भी शुभम तिवारी भैया कंपोज करले बाड़न। तो गाना अच्छा खासा कंपोज भइल बा, और गाना पे अच्छा खासा व्यू भी आवता। गाना मतलब कि डीजे पे बजी कि ना बजी ये हमके पता नहीं है। अबे साले, काहे कि गाना इतना बेहतरीन आवता खेसारी भैया के, लेकिन मार्केट में नहीं है बजत। अब रीजन का बा बतावता नहीं। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। का हो यार, का समाचार? हम बानी आरएस विद्यार्थी, अभी अपने देख रहा बानी भाषा भोजपुरी। तो भैया रीजन ही बा खेसारी भैया के गाना ना बजे के, काहे कि इनकर जे गाना आवेला नु मतलब हौजी हौदी मतलब ये टाइप में गाना आवेला। बात तो सही है। आवेला भक्ति गाना के मतलब होला है, जब भक्ति गाना गावता नहीं कोई भी देवी देवता के, तो उनकर बखानी करे के बाटे। अब गांजा पियावई तारी खूब, मतलब कि साथ में मॉडल के साथे नाचता नहीं, मान के चली कि गर्लफ्रेंडे के रोल निभैले बाड़ी, चाहे पति पत्नी के रोल नाचता नहीं, तो उ तो अपना मस्ती वाला गाना हो गए। जब भोला जी के गाना के बखानी होता, खेसारी भैया के जब भोला कहलन तो भोला, और पवन भैया के जब गाना आवेला तो ऊ में भोला के वर्ड होला भोला। हाय हाय इतना सुकून। तो भाई केहू प्रेम से आवाजवा जे प्रेम से गावेला, जे प्रेम के मतलब, अब तो प्रेम से जानवर के भी बोलबा नहीं तो सुन ली, तो लग झनकार बोल देबा तो वो भाग जाए। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो इनकर गाना में उतना रस न रहेला, नाच सकल जबरदस्ती नाच सकल, जबरदस्त नाच सकल, लेकिन रस जे खोजबा उ रस ना मिली। ठीक बा, पवन भैया के गाना में रस मिली, भरपूर रस मिलेला। ठीक बा, और नाचे के तो अलग बात बा, जब रस मिली तो गार गार के नाचबो, गार गार के खइबो। तो ये बात बा। पवन भैया के जौन गाना आवे वाला रहे थोड़ा लेट होता, जौन एल्बम के नाम रहे ए भोले बाबा, शायद ये नाम रहल हुई। जौन रोयले रघुराई कंपनी से रिलीज हो रहे उहे कंपनी से रिलीज हुई, लेकिन कुछ लेट होता। तो भाई लेटेस्ट आई, काहे कि पवन भैया के पहिलका गाना बाटे बोलबम के। तो ये गाना में तो भरपूर रस मिली, जैसे अपने लोगन के रस मिलत रहे आ सुन के मिजाज मगन होते रहे। रोयले रघुराई अभी भी खूब बजता, खूब चलता, एक बार ना रहुआ 10 बार भी सुन लेम तो यो बोर ना होके। ये लेखन आवता बोलबम के गाना, ये कंपनी से आई आ इतना बेजोड़ लागता वो में, काहे कि गाना के पोस्टर से पता चल जाला कि एमे का होए वाला बा। भाई ये गाना पे तू नाचबा न, जे पवन भैया के गाना आवता ऊपर तू नाचबा न, लेकिन सुन के प्रसन्न हो जाएब, मन साफे रस से भर जाए। भक्ति गाना में रसे चाहिए न, नाचेला तो लोग खाली म्यूजिको पर नाचे लेबा, बिना गाना के डीजे लगा दा लगा नाचे तो वो अलग बात हो गई। लेकिन जब भक्ति गाना में रस ना रही तो भक्ति गाना कैसा। लेकिन जे भी बा सब सही बाटे। और रहल बात की खेसारी भैया के भी गाना बहुत जबरदस्त बाटे, सुने में तो अच्छा खासा गाना बाटे, लेकिन रस जे खोजम तो रस ना मिली। ठीक बा, तो सभी लोग के गाना सुनी, सभी लोग के प्यार दी। और हमार भी गाना एगो रिलीज होइला, हम सिंगर बानी, हमार नाम आरएस विद्यार्थी, हमार गाना एगो रिलीज होइला, भोले बाबा के बोला जयकार हो। भोले बाबा के बोला जयकार हो। बिहारी म्यूजिक हिट पे रिलीज होइला। अगर ऐसे ना मिली तो आरएस विद्यार्थी सर्च करी और हमरो गाना पे तेका प्यार आशीर्वाद दी जाए। ठीक बा, यहाँ तक वीडियो देखने तो जरूर कुछ ना कुछ पसंद आइल हुई, तो चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर ली और वीडियो के तनी शेयर कर दी। फिर मिला तनी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।